गे रे, लाग रे। छा गे रे, छा गे रे, छा गे रे। लाग रे। चलो बुलावा आया है, भौजी ने बुलाया है। पोतई तो एक बहाना है, उही बहाना भौजी सन गोठियाना है। अब देखो, गोठियाय ला मिलथे कि नहीं। सुन ना, भौजी के एक झन सहेली घलो है ना। पूछे के मतलब, इरादा का है तोर? इरादा तो बहुत नेक अउ सिस्टमेटिक है। जोन दिन तोर बिहाव होही ना, ओकर दूसरा दिन भौजी के सहेली सन बिहाव करहूं। अरे हंसी मजाक समझे हस का? पहली जान पहचान बनाबे कि डायरेक्ट बिहाव कर लेबे? भाई, मैं सर से पांव तक सीरियस हो गेंव, मोला ओकर से बिहाव करनाच हे। पहली चल, काम शुरू करना है कि नहीं? लेकिन मोला तो अभी कोनो रास्ता बता भाई। अरे पहली चल, अउ रास्ता अपन मन से नहीं बने, बनाए ला पड़थे। जैसे मैं बनाए हूँ, तोर भौजी से मिले बर कॉलेज के पोताई के काम ले हूँ। हाँ, मने मोला भी तोर टाइप के। वाह रे, मैं दिमाग में एक नंबर आइडिया आइस हे, मैं आजेच ओकर बाप ले मिलके ओकर घर पोते के ठेका लूहूँ। हत रे, तोर ऐसी की तैसी। बहुत ही उज्जवल भविष्य है बेटा तुम्हारा। जो आदमी अपने काम के प्रति तत्पर रहता है, वो आदमी जीवन में बहुत ही तरक्की करता है। आज से भिड़ जाओ आप लोग काम पर। आइए, मैं आप लोगों को चुआराम सर से मिलवाता हूँ, जो बीए सेकंड ईयर के क्लास टीचर हैं। बीए सेकंड ईयर, मने भौजी के क्लास। भौजी? कौन भौजी? किसका भौजी? कुछु नहीं सर, ओ गांव में एखर एक ठन भौजी है, बीए सेकंड ईयर क्लास तक पढ़े है, उही ला याद करके बोलत हे। Oh, I see. Come with me. Good morning, good morning. Chuaram जी, मैं ये कह रहा था कि, अरे, आप लोग बाहर क्यों खड़े हो? अंदर आओ। सर, इन दोनों लड़कों को आपके मार्गदर्शन में छोड़ के जा रहा हूँ। इनको जो जो जरूरत की चीजें होंगी, आप उपलब्ध करा दीजिएगा। खिलेश, एमन तो उही लड़का मन ए ना, जोन दिन ओमन ला हमन ला छोड़े रहिस हे? ठीक है सर, लेकिन ये लोग क्या करने आए हैं? अरे, 26 जनवरी आ रही सर, ये लोग यहाँ पुताई करेंगे। अच्छा, मने एमन पोतई मास्टर हरे। Very good. अगर आप सही रूप से सहयोग करेंगे चुआराम जी, ये दोनों बच्चे इस कॉलेज को चकाचक कर देंगे। बेटा, क्या नाम है तुम्हारा? जी, राजा। और मेरा नाम देव, देव मल्होत्रा है। तो कहाँ से शुरू करोगे आप लोग अपना काम? यहीं से शुरू कर देते हैं सर, इही क्लास में सबले ज्यादा गंदा दिखत हे। कैसा बात कर रहा है यार, अभी क्लास चल रहा है, दिख नहीं रहा है क्या? चलने देते हैं ना सर, हम लोग किनारे किनारे पूरा पोताई कर लेंगे, एक बूंद भी कलर किसी के ऊपर टिपकने नहीं देंगे। चुप, बिल्कुल नहीं होगा चलती क्लास में। ओके सर, चिल्लाते क्यों हो? ठीक है सर, कोई बात नहीं, इतना हम लोग भी समझते हैं। आप प्लीज इसकी बातों पर ध्यान मत दीजिए। हम लोग आज से बाहर का काम शुरू कर देते हैं, दिन दिन में बाहर का काम करेंगे और रात रात में क्लास के अंदर की पुताई कर लेंगे। देखो तुम्हारे पार्टनर को, कितना समझदार है, कितनी अच्छी बात करता है। बेटा, तुमको कुछ एडवांस चाहिए तो अभी बता दो। नहीं, अभी तो नहीं लगे सर। फिर 15 दिन बाद मोर सगाई होने वाला है, ओखर पहली पूरा पेमेंट करा दो।